शिलोहूर च्वारी वो नाचरी जेती भळन नाचेन निकळी जना अंगुरेर बागे मायंती निकळन आन हर एक आदमी शिलोहूर च्वारियो मा एकीन पकडलेन बेन्यामीनेर मलकेन धासन जान वाया करलो। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, आजर दाड़ो आपण से भळताणी न्यायमेर ग्रंथ 21मो हंसे मारी खबरीउने सामळेन जारेचा। ये ग्रंथी मा ईज आखरीरो हंसो, जेर वासु रा जतनेती ध्यान रकाडन देवेरी वातेउन सामळो। ये हंसे मा बेन्यामीनेर गोत्रम रास मट्टुकु हत्या वेगो, कतरायको दुःखज रेगो, न्यायम केवाळ नायक, नायकी किदे जको दाड़ू मा चालो जको से खबरे आचो लकान छे। इंदुर दाड़ू मा सदा आत्मार वडिती जन देवे डरे मा भक्ति मा रेन आये कोनी। इस्राएल्युल देवेर आंकी मा कतरायको खराब मांदो काम किदे। जनेऊ मा आचो कन कजोको छेनी जुं वेगो। देवळे मा, बड़ी मा, कटमाळीव मा, राजनीति मा, कत्त देखतोई अन्यायी, बेनीत घणो वेतो गो। उंदेर बुनादीज खराब वेतो जारो जना थोड़सेक आदमीज नीतदार छ जको दुख पाते रे। वो दाड़ूती आजेर दाड़ी लगू सारी जगेर गति, सारी जगेरो चरित्र, सारी जगेरो लेको आतु आतु उजी घणो खराबे माज जातो छे। आजकाल कुणसो मलके मा, शारी मा, गामे मा, तांडे मा देखां तोई आचो कन कजोको, देवेर भक्ति कन कजोको आदमी लोक मा दिकारो कोनी। हर एक दाड़ पाप घणो वेतो जारो छे, पण आचो नियत कन कजोको घणो वेरो कोनी जुं कमती वेई जारो छे। अन्याय घणो वेरो कोर जुं प्रेमा कन कजोको रेनी जुं जारो छे। अब सामळो 21मो हंसे मारी खबरीउने। इस्राएल्युल उंदे मा कुणी सदा उंदेर बेटीवोने बेन्यामीनेन देर छेनी कन मिस्पा मा स्वागन करलिदे। जन से बेतुलेन आताणी देवेर आंगणे मा सांजे लगु ब्यासगे, ब्यासन जोरतीन रोये। रोताणी के, यहोवा, इस्राएलरो देव, आज इस्राएली मा ये गोत्रम छेनी, ई कांई वासे इस्राएली मा वो? लारे दाड़ जन से फरबातीज ऊटन, वोत बलिपीठम भांदन, काटेर भोगण, समाधानेर भोगण चढ़ाये। जना इस्राएल से विचार किदे, कांई कन कतो, इस्राएल से गोत्रम मा मिस्पा मा यहोवा देवेर तरपेती आय कोनी जको कुण? आयनी जेने जरूर मौतेरो सजा घालनो कन स्वागन किदे। इस्राएल्युल उंदेर भाईवो छ जको बेन्यामीनेर कारणे पस्तान के, बापुरे, आज ये गोत्रम इस्राएल मा नर जुं छ कन के। भाईबंदो, अत आचो सामळो, बेन्यामीनेर गोत्रमेर कारणे इस्राएल्युल कांई कांई को स्वागन करते छे। ये वक्ते पर इस्राएल्युल रोवते छे। सासीज गिबिया मा चालो जको पाप कतराई को मोटो खराब काम वेताणी छे। कन्नाई कत्ती इस्राएल्युल असो पाप दिटे कोनी, कानेती सामळे कोनी। न्यायमेर ग्रंथ 21मो हंसो 7मो हारीती, लार रेगे जने ट्रांड्री लाब जुं हापण बेटीवोने उंदेन देर छेनी कन यहोवा देवेर स्वागन किदे, उंदेर बारे मा कांई करां कन केलदे। वो इस्राएल गोत्री मा यहोवा देवेर तरपेती मिस्पा मा आय कोनी जको कुण कन विचार किदे जना याबेदु गिलादे वाळ एकी सदा आय कोनी कन के। जना समाजमेर मोट आदमी के, हिम्मतदार जोरेवाळ छ जको 12,000 आदमीवोने मेलन बीरेवन वतो कांई, छिचाबरेन वतो कांई, वत छ जको सेने तलवारेती हत्या करो, मार नाको, हर एक मर्देने, मर्देती गी जको हर एक बीरेने नास कर नाको। माटी ढेंग गी कोनी जको 400 कुंवार छोरियो लाबी जना, ये 400 कुंवार छोरियोने शिलोहूर जागी मा उंदेन लाये। बेन्यामीनेर गोत्रे मा 600 माटीज रेगे, 400 छोरी रेगी। वो सारी समाज रिम्मोनु गटला मा छ जको बेन्यामीनेरती वाते करेन उंदेने समाधान करेने खबर केमले। अत रिम्मोन गटलार बारे मा लकान छे। वक्ते प्रे बेन्यामीनुल फरन हाटो आये। जना वो बंचन छ जको छोरीवोने उंदेन देन वाया किदे, लपण वो छोरीवो उंदेन पूर्वी कोनी। माटी कांई को 600 रे, कुंवार छोरीवो कांई को 400 रे, उजी 200 माटीवोन ट्रांड्रीनो। जना इस्राएल्युल बेन्यामीनेर कारण पस्ताये, दुख पड़े, कसूर काम उंदेर रकाड़लेन यहोवा देवेर नाम केरेचे। न्यायमेर ग्रंथ 21मो हंसो 15मो हारीती, यहोवा देव इस्राएल मा कमती करन छ कन वो केरेचे। ई वात केरो सासित कसूर वेताणी छे। आंग कांई को बेन्यामीनेन सेने हत्या करांचा कन स्वागन किदे। ईज ये किदे जको कसुर काम। आजेर दाड़ूमा रास बले आदमी, विश्वासुल, भक्तिदार आदमी, वो किदे जको कसुर कामेर कारणा खेवते, केते, देवेन गाळी देव करछे, भांडू करछे। थोड़ासेक हप्ता सैतान किदे जको कामेने देवज किदो कन केलेन, ई देव आचो छेनी, साई वेरो कोनी, ई कतेरो देव बापू कन देवेन छोड़ देरेछे, भांडरेछे। विश्वासीवो, देवेर भक्तिमा छ जको भाईबंदो, तमार भक्तिर जीवनेने कमती करलो मत। विश्वासमेर जीवनेने कमती करले लारे हापड़ेन कतराईको भावटी छे। योबुर जीवनेमा कतराईको भावटी आई। योबुर आपतीर नास, कटमाळेर नास, जीवेर नास, किदे जको कुण कन केलेरो छो? योबुन काई नरजू किदे जको कुण कन केलेरो छो? सैतानज काई? जेर वासु प्रभु केरो छे, योहानेर आच खबर 10मो हस्सो 10मो हारीमा, चोर चोरी करेने, मारनाकेने, नास करेने आवच, पण कसने भी आईनी, गोरलीने दम देनाकेने, वन घणो देनाकेने म आयो कन तमेन सासित केरो छु कन प्रभु को। अगड़ी योहान पत्रिका 3मो हस्सो 8मो हारीमा छ जको ये वातीवन सदा सांभळो। सैतान अगड़ीती पाप कररो छे, हनु कन पाप करेवाळो सैतानेर दोस्ती वाळो। सैतानेर कामेने नास करेने देवेरो बेटा आयो। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, अत सांभळे के सैतानेर काम नास करेरोज। हनु सैतानेर कामेने नास करेनज देवेर बेटा छ जको येसु क्रिस्तु प्रभु ये धरतीर उंपर पैदा हुयो। रखवाळेर नाई ये धरतीर उंपर आयो। न्यायमेर ग्रंथ 21मो हस्सो 16मो हारीती। टांडरीवर भावटी उजी गो कोनी। सारी समाजमेर मोटा आदमी बेन्यामीनेर गोत्रेमा बीरे नास वेरो देखन लार रेगजेने टांडरी लाबजू हापण काई करनो कन सोच करन इस्राएली माईती ये गोत्रम लुवावनजू बेन्यामीनेमा तपाली देजेने हांसो रेणो कन के। भाईबंदो, इंदुर ई सोच आंगे केवड़ीगी, किदे जको कसुरेने समोर करलेर वासु देखरेछे। आंगज ई आचो सोच रेवो तो व्यार वेतो कोनी, व्यार चालतो कोनी, आदमी लोक मरते कोनी। इस्राएलेमा कुण वतोई ओर बेटीवने बेन्यामीनेन दत्तो, वो जरूर नास वेणो कन आंग स्वागन किदे। देव कोजू करेनी पण उंदेर स्वागनेने तपालेर छेनी कन, तपेर छेनी कन दुख पडरेछे। आ स्वागने देवेन रीस लावछे। हेरोद राज सलोमेती स्वागन किदो, काई कन को मालम के भक्तिदार छ जको योहानेर मातो कटान लाऊंचु कन, वो कोजू कटान दिनो। न्यायमेर ग्रंथ 21मो हस्सो 19मो हारीती। वो बेन्यामीनेती के, यहोवा देवेर तेवार हर एक वरस शिलोहुमा वेतो रचे कन केन तम जान अंगुरेर बागेमा घुसन रेन शिलोहुर च्वारीवो नाचरी जेती भळन नाचेन निकळे जना अंगुरेर बागे माईती निकळन आन हर एक आदमी शिलोहुर च्वारीवोमा एकीन पकड़लेन बेन्यामीनेर मलकेन धासन जान वाया करलो। भाईबंदो, अत आचो सांभळो, अब ये शिलोहुन भूलगे। इस्राएल्युल कते लगु डगरगे कतो कुणी के सकेनी, सोचेनी जे लगु डगरगे। इस्राएलेर मोटा आदमी सीखवाड़ी देरेछे, नाच जको हर एक च्वारीवोने तला एक पालडेन डगर जाव कन सीख देरेछे। हनु च्वारीने पालडेन जायरो धर्मशास्त्रमेर वड़ीती मोटो पाप दावेताणी छे। एक बीरेती एक मरद वडाळो करतो वोज बीरेने वाया करलेणो, ओर जीवन सारी वोन छोड़ देर छेनी। एर बारेमा धर्मशास्त्रम भारी कठिनेती सजा घालछे। ये नाचरी जको च्वारियो कुण केलेरो छो? ये सदा इस्राएलेर बेटीवोज तम पालडेन जान वाया करलो। उंदेर माँ बाप भाईबंद लड़ाई करने तमा ढई आवतो हम उंदेन समाधान कराचा कन के। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, अत आचो सांभळरो छो के वो व्यारेर वड़ीती लारा रेगे जने वाया करलेन च्वारीवो लाभी कोनी। जेर वासे ये च्वारीवोने दया रकाड़न हमेन दो। ये वक्ते पर उंदेने च्वारीवोने दत्तो, तम अपवादी वोचो। जेर वासे हमेन दिने जुं दो, उंदेर उंपर दया रकाड़ कन उंदेती कचे। बेन्यामील हनु करन उंदेर लेकेर नई नाच जे माईती च्वारीवन पकड़लेन, उंदेन सोपत करलेन, उंदेर जागेन जान, शारीवन भांदलेन, उंदेमा वसन रे। ओर पचे इस्राएलेमा हर एक वतेती निसरन, उंदे उंदेर गोत्रमेर कटमाळेन डगरगे। हनु उंदेन पालडेन जान वाया करलिदे, उंदेन आ जमी लाभो, बेन्यामीनेमा लार रेगजुक एज। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, अतेती न्यायमेर ग्रंथ वेई जारो छे। न्यायमेर ग्रंथ 21मो हस्सो 25मो हारी, ये ग्रंथेमा आखरीरो हारी। ये हारी मा छ जको वातेउन आचो साम्भळो। ओ दाड़ू मा इस्राएलेन राज छेनी, हर एक ओर ओर खातर नाई चालते आये, उंदने कांई खातर रको ऊज करते आये। ये वातेउ माज ये न्यायमेर ग्रंथ सारी विंटान छे। उंदने राज छेनी, जन से धर्मशास्त्रेम नाई चाले कोनी। येर वडिती हापणेने कांई अरथ वेरोचो कतो, जेर जको ओर ओर खातरे मा चालते आये कतो, ये जगेर वडी छ जको आदमीर हेवा कन कजको अत हापणेने दिकारो छे। देव को जु न कर जु, ओर खातरे नाई करतो चालतो, म कररो जको चालरो जको चाल हेवाज आचो कन केरो सासीज ये जगेर वडी छ जको चाल हेवा वेताणी छे। ये जगेर वडिती चाल जको आदमी देवेर खातरेर नाई चाल सकेनी। मार प्रेमेर ग्वार भाई बंधो, ये ग्रंथी मा कुणसी कांई गोकला न जु हर एकीर कमती जोरेने पवित्र आत्मा आचो मालम कररो छे, वतारो छे। इस्राएलेन देव टाळले ताणी नियम करली जको जाति, देवे डरे मा भक्ति मा रेन आचो अकलती चालनो जको जाति। देव इस्राएलेन कतराई को घणो प्रेम किदो। देव कतरा प्रेम किदो को अतरा घणमेसी ई जात देवेन छोड़ देन ओर हकमेने मानो कोनी जु डगरगो। इस्राएल्युल धप्पे धप्पे मा खराब काम पाप करते आये, देवेने रीस चुटाड़ते आये। उंदेर खराब कामेर वडिती देवेने छेटी करेर लारे कतरा भावटीने वो खेवते आये को हापण सामळते आये छा। इस्राएल्युल देवेर बेटबेटा वेन खराब काम करेरो, वो खराबी मा भावटी आवते खम, वो भावटी मांयती छोड़ा बापू कन देवेन न्वारा करेरो, रोयेरो, दुख पड़ेरो, माफ कर बापू कन देवेन विनती करेरो, देव इंदुर वेला भावटीन देखन माफ करेरो। ई से सदा इंदुन एक हेवार नाई वेगो, एक चाल वेगो। खराब काम करते बापू देव कन देवेन धोके लाग। मार प्रेमेर ग्वार भाई बंधो, खराब काम करते जाऊ करांतो देव हापण ऊपरे रीस करन सजा घालच। लपण तू कररो जको किजको पापेने मानलस तो, वो पापेन हाटो न करत जु रस तो देव तोने माफ करच। ओर भरपूर आशीष तार ऊपरे रकाड़च। बेन्यामीनेर गोत्रम रेणो कतो, हुबरेणो कतो, उंदिने टांडरी रेणो, न तो सारी गोत्रम न र जु नास वेजावच। ये गोत्रमे से कांई केदी कतो, देवेर हकमेती उंदेर गोत्रमेर नीमज सेती घणो कन केले ताणी खराब वेगी। वांग किदे जको कसुरने समोर करेर वासुज उंदेर आच वक्तेने गमालिदे। एक नायक राज कन कोजको छेनी जेर वासज हर एक ओन वूज राज कन केलेन ब्यासगे। देवेती कांई जोड़ा न र जु उंदेर खातिर नाई चाले, उंदेर खातिर नाई करार करलिदे। मार प्रेमेर ग्वार भियावो, बाईवो, भाईवो, भेनेवो, हापण सोच, हापण चाल, हापण खातर से सदा देवेन हवाल करनो, ओर खातिर नाई करेने हापण आंग आवणो, मान लेणो। हापण खातिर नाई चालां तो हापणेन आपती छे, गोसा छे, वेला भावटी छे, लपण